बहिन घरे उपवास तोड़ना रई, निंग्है एवंदा लगी उपवास रई? 3 दिन की, इन्ना तोड़ना रई, है ना? और आने की 3 दिन की, बराबर है, बराबर। तो अक्कुन नम्है पहान, शांति नाम है, शांति नाम। शांति है, चाला ही तो उपास टुटरा ली आंगे। हाँ, अक्कुन उपास टुटरो। पूजा नंतर आपके बाद। उपास तोड़ो। तीन बेर अम्म केरके और बाकी तीन इद निंग्है ख़द्द एकासे बरचकर, निंग्है धरम कुड़िया नू बरअर की अर्जी और बिनती नना लगदर एंग चाला। अन्ने लेखा होरमर निंग्है धरम कुड़िया नू कुल्ला पड़ार एंग चाला धर्मे बाबा रोके पापी गरम संकट बरओ दुख तकलीफ उर्मी रओ। परिवार एंग चाला डहरे नू बाटे नू खानू माखा नू जंगल नू झाड़ नू पहाड़ नू पर्वत नू उर्मी गुसन सहित साथ चिके निंग्है विश्वास नू नीन बर, नीन धरती चिके, चिके, अगु बाद नू। संगे, है ना? नीन दाव ना गोहार नना, इन्ना उपास टूटरआ ली। पहान बाबा करे, नीम एम सलाह दे, कोई बात नहीं, नाम होरमर गोहार देता, पर हाँ। पर एम सलाह इसमें। दाव लेखा ना, तीन बेटी, तीन बेटी क्या रहो, उतना आसान ना हो। अच्छा, बाकी भी आ रहा है। हाँ, ये वीडियो बना तो अभी। लास्ट बारी। आई गो और लगा दो। एन्ने, एन्ने।